जुडो में खबर ईंदा हलो तो जुडो में नगर पार्कर जे गोठ डींगा सरोज रहवासी देवजी कोहली मीडिया सेंटर जुडो ते एहतजाज कंदे चयो त संदसि पीउ दामू पुट उमेदो कोहली जे नाले ते दे पीथापुर जे मकान गिदड़ो चारण में 40 एकड़ जमीन आहे जंहिं ते मुकामी तपेदार अनवर खासकेली उते जे बासर विरदो वल्द सोनू कोहली खां लखें रुपया रिश्वत एवज़ मुंहिंजी अबाणी मिल्कियत जे खातनि में फेरफार करे बासरनि जे नाले तब्दील करे छॾियो आहे। हिन चयो त अहिड़ी ख़बर पवण ते मूं राॼ जे चङे मुड़सनि ऐं रेवेन्यू खाते जे अमलदारनि खे दरख़्वास्तूं कयूं पर को खड़तेल न निकितो। बासरनि पारां मोतमार धमकियूं ॾिनियूं पियूं वञनि। हिन चयो त बरसात में ज़मीन आबाद करे बचनि जो पेट गुज़र कंदो आहियां। ज़मीन ते कब्ज़ो थियण बाद जीअण जंजाल थी वियो आहे। हिन डिप्टी कमिश्नर थरपारकर समेत समूरनि वस वारनि खां अपील कई त संदसि ज़मीन तां गैर कानूनी कब्ज़ो ख़त्म कराए बासरनि खिलाफ़ कार्रवाई कई वञे। अस्सलाम वालेकुम जी, मां तव्हांजी पंहिंजी शैला गोले मां तव्हांखे ॿुधाईंदी हलां त सूमरो वॉलपेपर शॉप हैदराबाद कासमाबाद मेन में दुकान खुली वई आहे ऐं राब्ते जे लाइ रांझण अली सूमरो। जीअं तव्हां पंहिंजे घर में वॉलपेपर्स वग़ैरह लॻारायो था या डेकोरेशन जो खोड़ सारो कमु करारायो था त यकीनन नंबर ते तव्हां राब्तो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।